अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। इन्ना ता सुसमाचार, संत मत्ती रचित सुसमाचार अध्याय 12, पद संख्या 46 से 50 गूटी। इया बातार की किरकिरी कि येसुस हेद्दे तंग्यो और तम्हा भईर भेंटारआ बरचर। और येसुसिन ओन्टा अस्केम आलस केरस तहाँ आस तिंगियस कि निंग्है संगे भेंटारआ गे निंग्यो और निंग्हा भईर बरचका रअनर। येसुस आगे बअदस, यीशु ने कहा, कौन है मेरी माता, कौन है मेरे भाई? ने हिकनर इंग्यो, ने हिके इंग्यो और ने हिके इंगड़िस। और अन्ती इशारा नन्दस तहाँ एद्दस असन आलर रहचर, आरिन बअदस, एरा, ईर हिकनर इंग्यो और एंग्हा भईर। एन्देरगे इबड़र एंग्हा भईर हिकनर, एन्देरगे इबड़र एंग्हा इंग्यो हिकनर, क्योंकि इबड़र पिता तम्बासी इच्छन ने जे पूरा ननी, आरिनिम आस भई बअदस, आरिनिम इंग्यो बअदस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन बगारो, अरा ख़द्द ख़र्रारो। नाम ई वचन अदिन शायद कइनो खेप मेंजकत, सन्नी से लेकर के अक्कुन गूटी, पच्चना गूटी, हो सकता है ई वचन अदिन मेंजकत। और नाम उपदेश नू हूँ मेंजकत मनो विभिन्न प्रकार ही, लेकिन ने हूँ एन्ने हो सकता है मलकर ने जे ई वचन नू मनन और चिंतन नंजा। हो सकता है बहुत कम खेप नाम ई वचन नू मनन और चिंतन नंजकत कि ने हिके इंग्यो, एवंदा दुख लग्गिया ना तंग्यो गे आ बारी। तंगड़िस गे एवंदा दुख लग्गिया मनहुन जब ई शब्द अदिन मेंजस कि ने तंग्है इंग्यो। एन ई वचन अदिन नम्है अक्कुन ता परिवेश, अक्कुन ता वातावरण संगे एन मेलजोल ननर की एन अपन सोच अदिन निमा गजे चिआ चाहतन। नमा पता रई ओर्मा आलर गे, चाहे सन्नी, चाहे कोहाँ आलर गे, कि अयंग बन्ना का बंग बन्ना बहुत सहज हिके। दुनिया ता जम्मा काम तुरु सहज अयंग और बंग बन्ना हिके। नाम एरदत, एसआनी हूँ एरदत। अयंग बंग बन्नर कानर, तुरंत अयंग बंग बन्नर कानर। अगर समाज छुट्टी चिई सन्नी आलर गे, अबड़र हूँ अयंग बंग बन्नर कालोर। और ईद बन्ना, अयंग बंग बन्ना बहुत आसान हिके। इदन येसुस रूबरू अक्खस। इदन आस गे पता रहचा। और आस गे आ चीज हूँ पता रई कि अयंग और बंग, भाई बहिन बनअर की आ रिश्तन निभाबअना दुनिया ता जम्मा ती कोहाँ कत्था हिके। जम्मर ती कोहाँ नलख हिके रिश्ता अदिन निभाबअना। रिश्ता अदिन सही मायने नू समझारना, सही दिशा और मार्गदर्शन चिअना। येसुस गे ईद ई चीज अन्ती पता रहचा। ई चीज पता रहचा। आस गे ई चीज हूँ पता रहचा कि ओन्टा भाईस तंग्है खुद भाईसिन अम्बियस तहाँ काम नलख नना गे, तंग्है जिंदगिन चलाबआ गे, तंग्है जम्मा परिवार दिन होअर की शहर नू बसरस केरस। कै मला कै साल बितरा केरा, 50-60 साल। कभी एड़पा मा बरचस। और उन्दुल अन्ती आवश्यकता मनी, एन्देर ही आवश्यकता मनी, जाति प्रमाण पत्र कमना ही आवश्यकता मनी, आय प्रमाण पत्र ही आवश्यकता मनी, निवास प्रमाण पत्र ही आवश्यकता मनी। जब आवश्यकता मनी, तब आस अस्ते एरदस कि एन वास्ता नू एका एड़पा तुर बरचकन। ने तंग्है एंग्हा भइर हिकनर, ने तंग्है इंग्यो एम्बा हिकनर, ने तंग्है इंग्यो एम्बा रहचर, एकसन एंग्है ख़ल्ल उखड़ी रहचा। आस अन्ती अस्ते गुना तम्हा असली पद्दा, असली एड़पा, जोरो मन्ना एड़पा बओत, खपरा ही एड़पा बओत, ख़ज्जो ही एड़पा बआ ओंगदत, वापस बरनर। एवंदा गह गह मह मह तुरु आ तंगड़ीस का तंगदस आसी खातिरदारी नन्दस। जब वापस कानर, ईर गे जम्मा चीज जोगड़नर चिअनर। जम्मा चीज नू सर्वश्रेष्ठ चीज आर गे मनी सुकटी, नाम अख़दत सुकटी एन्दरन बअनर। जम्मर तुरु सर्वश्रेष्ठ सुकटी मनी, क्योंकि शहर नू इदन ख़क्खना बहुत कठिन मनी। जम्मर तुरु बढ़िया चीज सुकटी, चाहे आद मना ओंगी चेंच सुकटी, चाहे आद मना ओंगी मनी सुकटी, चाहे आद मना ओंगी घुमा सुकटी, चाहे आद मना ओंगी इंजो ही सुकटी, इन्द्रिइम ही सुकटी हूँ, चाहे बोड़ा सुकटी। और एन्नेम अन्ती तम्है आवश्यकतन पूरा नना गे ओन्टा भइस दूसरा भइस गने संबंध और रिश्ता उइदस। येसुस गे पता रहचा। येसुस गे पता रई कि आलर तम्है आवश्यकता गजे ई दुनिया नू काम और नलख नन्नर। तम्है परिवार दिन चलाबआ गे काम और नलख नन्नर। तम्है जीविकन चलाबआ गे ताम रिश्ता और नाता कमनर। लेकिन आ रिश्ता नीम निभाबअना बहुत मुश्किल हिके। दूसरा नाम सोचआ ओंगदत, ओन्टा भइस तम्है एड़पन तंग्यो तम्बर अम्बर की दिल्ली बम्बई किर्रिम बअदस, का आसाम भूटान किर्रिम बअदस, कै मला कै साल अत्रम रअदस। और कै मला कै साल ही जब ख़ोख़ा आस सोचदस कि असन हूँ एंग्है जमीन रहचा, असन हूँ इंग्यो एम्बर ही बटा रहचा, एंग्है नामे नू हूँ मना ओंगलिया। कै मला कै साल ही आस बरदस तहाँ बटा बेद्ददस। आस कमाबअलियस असन का तंगड़िस गे कटिइम्स गे ख़ल्ल जोर से चेंप तुरु ख़ल्ल अदिन बोहाबआ होआ कालालिया, आड़ी अदिन बोहाबआ होआ कालालिया, रोपा बीड़न चौपट नना चिअलिया, का आस पैसा पोल्ला तैयालियस? बिल्कुल आस तैया गजे ओंगालियस। लेकिन मा तैयस। और इन्ना ता उल्ला नू आस किर्र बरदस, तब बअदस, ईस इंगड़िस हिकदस, ईस एंग ददस हिकदस, ईद एंग नासको हिके, रिश्ता नाता कमआलदस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन बगारो, नम्है आवश्यकता जब मनी तब नमा गे रिश्ता नाता लूर बुद्धि बरई। जब नम्है आवश्यकता मनी होले नाम नम्है परिवार अदिनिम बेद्ददत। नम्है आवश्यकता मनी होले परिवार तर नम्है हेद्दे बरनर। और येसुस गही ई आलर ही रवैया कि अयंग बंग मन्ना बहुत सरल हिके, येसुस गे पता रई। और अयंग बंग मन्ना एकला बहुत मुश्किल हूँ रई। जिम्मेदारी यदि निभाबअना ही बात बरई होले बहुत मुश्किल। इन्ना चाहे पढ़ा लिखा नौकरी नंजका आलर हूँ ख़द्द ख़र्रर तुरु हताश और निराश रअनर। माफ ननके, एन सही चीजन बआ लगदन। सही चीजन बओ बाली आलर गे मेना मा तुक्की, आलर गे दुख लग्गी, आलर गे कठिन मनी। लेकिन ईद सच्चाई हिके, इन्ना ओन जगह तुरु दूसरा जगह, दूसरा जगह तुरु तीसरा जगह, कइनो खेप ट्रांसफर साहेबरर ही मनी, सिस्टरर ही मनी, और अन्ती अन्नेम एंग्है हूँ मनर की एन आलर हेद्दे मेंजका रअदन। ई चीजन बअते कि फादर एंगदस परेशान नंजस चिच्चस। एंगदा तुरु परेशान रअदन। मल्ला, लूर बुद्धि मल्ला, बड़े बड़े पढ़चका लिखचका आलर सिखाबआ पोल्लनर। सही दिशा, सही मार्गदर्शन, सही धर्म शिक्षा, सही नैतिक शिक्षा चिआ गजे नाम चुकरआ काला लगदत, नाम चुकरआ लगदत। नम्है जिम्मेदारी एकसन हिके, इसन बअदस येसुस, जो मेरे स्वर्गिक पिता की इच्छा पूरी करता है, वही है मेरा भाई, मेरी बहन और मेरी माता। जिम्मेदारी, इच्छा पूर्ति, इच्छा पूर्तिन गा नना चिआ लगदत, लेकिन जिम्मेदारी बहुत कोहाँ कत्था हिके। नाम अयंग बंगत, नम्है जिम्मेदारी मनी कि ख़द्दारिन नाम सही दिशा, सही मार्गदर्शन एदना, आरिन आगे बढ़ाबअना, पारिवारिक नम्है जो रिश्ता मनी, आ रिश्ता नू आरिन रूबरू ननर की आगे होना नम्है अयंग बंगर ही जिम्मेदारी हिके। येसुस ओन जगह तुरु दूसरे जगह काला लियस। नम्है खतरी, आलर ही करने, आलारिन उपदेश चिआ गजे, और उपदेश चिआ लियस। येसुस ही वचन अदिन आस तेंगा लियस, आस बीड़आ लियस वचन अदिन। तंग्है उज्जना बिज्जना ती, तंग्है शब्द तुरु, और अन्ती आस ई शब्द अदिनिम आलर गे, आलर ही उज्जना बिज्जना ही अनुसार आस ओन्टा ओन्टा शब्द अदिन आस आलारिन मनन और चिंतन नना गे प्रेरित नना लगियस। दुलारे अयंग बंग, बई बहिन बगारो, लगे अन्ती नाम हूँ नम्है जिंदगी नू एरोत। नाम अयंग बंगत ही जिम्मेदारी, नाम अयंग बंगत सोचदत। इन्नेला ख़द्दारिन मेनोत, चाहे अबड़ार पहली क्लास पढ़ाअनर, चाहे KG 1, KG 2 बअदत, नर्सरी बअदत, आरिन मेंजेरा इन्नेला, बाबू पढ़ लिख के क्या बनोगे? आस बओस कलेक्टर बनूंगा। लेकिन ना तंग्यो पता रई, ना तम्बासिन पता रई कि कलेक्टर बनआ गजे एन्देर पढ़ना पड़ा रई। बओस डॉक्टर बनओन, इंजीनियर बनओन, पायलट बनओन, बअना बहुत आसान हिके, बअना आसान हिके। एन इंगड़िस हेद्दे भेंटारआ कालदन, एन इंग्यो हेद्दे भेंटारआ बरचकादन, बअना बहुत आसान हिके। रिश्ता अदिन निभाबअना, दुनिया ता जम्मर तुरु कोहाँ मुश्किल चीज हिके। दुलारे अयंग बंग, भई बहिन बगारो, आ चीजानिम अन्ती येसुस इन्ना नमा तेंगा चाहलदस। ई पवित्र ग्रंथ नू, ई पवित्र ग्रंथ ही माध्यम तुरु येसुस इन्ना बआ चाहलदस कि ईरिम हिकनर इंग्यो, ईरिम हिकनर एंग्हा भईर, ने जे येसुसी इच्छा पूरी नन्नर। आसी इच्छा एन्दरा हिके? आलर ही इच्छन गा अक्कत, तंग्यो तम्बर ही इच्छन गा अक्कत। लेकिन येसुसी, आसी, येसुसी तम्बासी, उर्बासी इच्छा एन्दरा हिके? बहुत मुश्किल हिके, बहुत मुश्किल हिके समझारना आसी इच्छा एन्दरा हिके। आसी इच्छा हिके कि एक दूसरे को प्यार करो, जैसे मैंने तुम्हें प्यार किया है। एक दूसरे के लिए देना सीखो, जैसे मैंने तुम्हारे लिए दिया है। एक दूसरे, यदि एक कदम, यदि एक कोस कोई लेता है तुमको, उनके साथ दो कोस चले जाओ। बअना ही मतलब येसुसी कि आलर ही सेवा, आलर ही आवश्यकता नू आर ही पूर्ति नन्ना, आलर हेद्दे समय, आलर गे समय चिअना, आलर ही दुख नू शरीक मन्ना, सम्मिलित मन्ना, आरिन प्रोत्साहन चिअना। हताश और निराश ही जिंदगी इन्ना हर आलर, दुनिया ता आलर उज्जलनर, हर आलर ही जिंदगी नू हताश और निराशा बरई। कारण हो सकता है अलग-अलग मना ओंगी, लेकिन हताश और निराश ईद बदाली बेसे आलर ही जिंदगी नू हमेशा कुद्दत रई, हमेशा उरियारत रई। और ई बदाली ती मन्ती नमा गजे छुटकारा ख़क्खना रई। एकासे छुटकारा ख़क्खोत? येसुसी इच्छा पूरी ननर की। येसुसी इच्छा पूरी ननर की नाम ई बदाली, ई हताश और निराशा, ई दुख और मुसीबत, कठिन भरी, कठिन और बहुत ही संकटमय जीवन, यदि नम्है परिवार चलरआ ली अन्ने नू, यदि नम्है जिंदगी अन्ने नू उलझार की रई, होले अन्ती नमा हूँ इन्ना सोचना ही जरूरत रई कि नमा हूँ इन्ना एन्दरा नन्ना रई, पिता ईश्वर की इच्छा पूरी करनी है। ईश्वर की इच्छा पूरी करना, ईश्वर की इच्छा पूरी करना, अर्थात तुमने मेरे छोटे से छोटे भाइयों में से किसी एक के लिए किया। येसुस बअदस, वह मेरे लिए किया। नेकअम आलर गे, जेकअम आलर गे, चाहे आस एंग्है खुद इंगड़ी सिकदस, चाहे आस खुद एम्बा सिकदस, चाहे आद खुद इंग्यो हिके, चाहे आद खुद एम्है पद्दा ता हिकनर, चाहे एंग्है समाज तर हिकनर, चाहे एंग्है देश तर हिकनर, चाहे एंग्है राजी तर हिकनर, यदि एकअम आलर गे हूँ नाम इन्द्रिइम अच्छा नलख नन्दत, या अदिन ती विपरीत कटिस, यदि बुरा नलख नन्दत, होले नाम नेका नना लगदत? येसुस गे नना लगदत। लगे अन्ती दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा ख़द्द ख़र्रारो, एकासे येसुसी वचन अदिन आलर मेना बरचका चर। आरिन आस बअलदस, ईरिम हिकनर एंग्हा भईर, ईरिम हिकनर इंग्यो, ईरिम हिके, इदिम हिके एंग्है परिवार। बअना ही मतलब आस गे इदिम रहचा कि नमा ओर्मर गे येसुसी, तम्बासी, उर्बासी इच्छा पूरी नन्ना रई। आसी वचन नू अदिन मेन्ना रई, आसी वचन नू चलरना रई, आसी वचन नू एकना रई। होले अन्ती नाम हूँ येसुसी परिवार ता सदस्य बनआ ओंगदत। जरूरी मल्ला, एन बअलकन शुरू नू, जरूरी मल्ला कि ओन्टा अयंग बंग मनर की नमन ई दुनिया नू अबड़र ओन्द्रआ गे मदद नन्नर। अयंग बंग बरना बहुत सहज हिके, बहुत सहज हिके, लेकिन अदन निभाबअना, अदन पूरा नन्ना, सही मार्गदर्शन नन्ना, दुनिया ता जम्मा ती कोहाँ चुनौती हिके नमा इन्ना। पहें अन्ती दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा ख़द्द ख़र्रारो, एन्ने चुनौती, एन्ने जिंदगी, उतार चढ़ाव जिंदगी एकदन बओत, का सफलता असफलता जिंदगी एकदन बओत, ई दुनिया नू बरओ, क्योंकि दुनिया ता दस्तूर ईदिम हिके, दुनिया ता नियम ईदिम हिके, दुनिया ता चीज ईदिम हिके। यीशुस संगे हूँ बरचा एन्ने चीज। लेकिन नमा कहियो हताश और निराश मन्ना ही आवश्यकता मल्ला, क्योंकि यीशु स्वयं बआलदस, नाम यदि वचन मेनालदत, होले नाम आसी ख़द्दत हिकदत, नाम आसी परिवार ता हिकदत, और परिवार ता आलर गे हमेशा तम्हा एड़पा ता बली खुला मनी। हमेशा एड़पा नू सर्वश्रेष्ठ, बहुत सुंदर आर गे जे एकसन जगह रई, अदन चितारई काली। जम्मर ती बढ़िया चीज एड़पा ता आर गे जे चीजन ओनो मोख़ो बारी चितारई काली। आदिम हिके, अदनिम बआलदस इन्ना यीशुस नमन कि ईरिम हिकनर। जरूरी मल्ला कि ने जनम चिच्चर, ने ई दुनिया नू ओन्द्रर आरिम अयंग बंगर हिकनर। मला, अयंग बंगर काम नलख सोच और सही दिशा मार्गदर्शन तुरु हूँ हर आलर गे ख़क्खरआ ओंगनर। दुलारे अयंग बंग, भाई बहिन बगारो, आ जिम्मेदारी नीम अन्ती इन्ना यीशुस नम्है मझी चिआ चाहलदस, ख़ट्टा चाहलदस। लगे यदि नाम हूँ यीशुसी भाई बहिन मना गे चाहदत, मना गे नाम कोशिश ननालदत, होले ई वचन अदिन अन्ती बारंबार मेनर की, नम्है जिया नू खुपतअर की, नम्है जिया नू सन्नी ले बिहनी बेसे वचन ही माध्यम तुरु अंकुरित ननर की, नाम यीशुस संगे जुड़रआ ओंगदत नेकअन। इदगे नाम विशेष इन्ना बिनती ननोत, विशेष इन्ना बिनती ननोत कि नाम सही अयंग बंग बनअर की, सही रिश्तेदार बनअर की, सही भाई बहन बनअर की, नाम हूँ एक दूसरेरिन पड़सा ओंगदत नेकअन, एक दूसरेरिन सहयोग चिआ ओंगदत नेकअन, एक दूसरेर ही दुख तकलीफ नू सहभागी मना ओंगदत नेकअन। ईदिम हिके ओन्टा ख्रिस्तीय उज्जना। और इदानिम यीशुस इन्ना ता वचन नू बअदस। दुलारे अयंग बंग भाई बहिन बगारो, आ उर्बस तिम नमा ओर्मर गे मल मुंजुरना खुशी चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।